आगे बेटा? हाँ। पढ़ डरे पूरा? हाँ ददा, पूरा पढ़ डरेंव। जतका गुरुजी कहे रहिस ततका पढ़ डरेंव। वाह, अच्छा नाम कमाबे बेटा ते हा। ए बता बेटा, ते आगू चल के का बनबे ते हा? मैं हा? हाँ, बाप बनहां, बाप। मोर ददा, मैं ये कहत हंव, जब तेहा बड़े बाढ़बे, त तोर जीवन के, तोर जिंदगी के का लक्ष्य रही कहत हंव मोर बाप? हम दो, हमारे दो। अरे ते जा मोर बाप, तोर मारे परेशान, ओती तोर दाई के मारे परेशान। अउ मैं बिहंचा काम करत हंव, भूख के मारे मोर पेट ह सैफो सैफो करत हे। ले जा ते खेल अउ पढ़, दिमाग ला खराब करथे। एती लइका के मारे परेशान, एती बाई के मारे परेशान। एक आध कौड़ा बासी खाना चाहिए। अई, कहाँ जात हस दाई? कहूँ नहीं जांव बेटा, आज उपास हवं, त मंदिर जाहूँ कहिके मुड़ कान ला कोरत हवं। अउ कहाँ जाहूँ बेटा, तोला छोड़ के रे? कस वो, साग हा निचट पच पच ले लगत हवय। नून डारे बर भुला गे हस का? भुलाए नहीं हंव, जानबूझ के नहीं डाले हंव। त नून ला काबर नहीं डारे हस? दुनिया भर के मनखे मन ह भले मिर्चा भुला जही, हरदी भुला जही, चल जही, फेर नून ला तेहा नहीं डारे हस। तोर रंधई म मोला समझ नहीं आते, नून ला तेहा काबर नहीं डारे हस? साग ह जर गे रिहिस हवय, ओकर सेती नून ला नहीं डारे हंव। अरे साग ह जर गे रिहिस हे, त नून ला काबर नहीं डाले हस? हमर दाई कहे रिहिस हवय, जरे में नून मत डालबे बेटी, अइसे कहिके। देखे संगवारी हो, अइसन बाई कहूँ मिलही त पूरा दुनिया बोहा जाए। बताओ।